जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि सरकारी काम अउ योजना मन के सफलता बर सुशासन सबले महत्वपूर्ण हे अउ एखरे माध्यम ले योजना मन के लाभ आखिरी मनखे तक पहुंचाए जा सकथे। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मउका म आज राजधानी रायपुर के तेलीबांधा तालाब ले महिला सशक्तिकरण के संदेश ल लेके माईलोगिन मन ह बाइक रैली निकालिन। माईलोगिन मन ह रैली म गढ़बो सुशोभित छत्तीसगढ़ अउ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के संदेश दीन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज राजभवन म मध्य प्रदेश के राजगढ़ के एथलीट अउ पर्वतारोही आशा मालवी ह सौजन्य भेंट करिन। राज्यपाल ह सुश्री मालवी ल महिला सशक्तिकरण के उद्देश्य ले करे जात उखर साइकिल यात्रा बर शुभकामना दीन अउ उखर प्रयास के सराहना करिन। छत्तीसगढ़ सशस्त्र बल के शहीद प्रधान आरक्षक संजय लकड़ा के आज जशपुर जिला के बाम्हनपुरा गांव म राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गिस। ए मउका म जशपुर विधायक विनय भगत, कलेक्टर डॉक्टर रवि मित्तल अउ पुलिस अधीक्षक डी रविशंकर मौजूद रहिन। बीजापुर जिला म कलेक्टर अउ जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी ह आईपीएस जागरूकता रथ ल हरी झंडी दिखा के रवाना करिन। अविभाजित मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री पंडित श्यामाचरण शुक्ल के आज जयंती हरय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय म उखर छायाचित्र म फूलमाला चघा के ओमन ल नमन करिन। भारतीय जनता पार्टी के दुरूग अउ भिलाई इकाई डहार ले संयुक्त रूप ले काली 28 फरवरी के मुख्यमंत्री भूपेश बघेल के पाटन स्थित निवास के घेराव करे जाही। संगे संग अहिवारा विधायक के निवास के घलो घेराव के निर्णय ले गे हे। हरियाणा के हिसार म आयोजित 21वां अखिल भारतीय अंतर कृषि विश्वविद्यालय खेलकूद प्रतियोगिता म इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के खिलाड़ी मन ह दू स्वर्ण, एक रजत अउ एक कांस्य पदक हासिल करत प्रतियोगिता म छठवां स्थान पाए हे। अउ छत्तीसगढ़ राज्य पावर लिफ्टिंग अउ बेंच प्रेस प्रतियोगिता म कोरबा के रेलवे स्टेशन म कूली के काम करइया दीपक पटेल ह गोल्ड मेडल पाए हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।